लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। लइका दाई के गोद मा, रहे अनंत दुलार हो। लइका दाई के गोद मा, रहे अनंत दुलार। लइका दुखी ता दाई दुखी, ये तो जाने जग संसार। बेटा के बोली बर तरसत हे दूनों कान। कोनो बेटा कहिके बुला लेतिन, गोदी मा खेला लेतिन। कोनो बेटा कहिके बुला लेतिन, गोदी मा खेला लेतिन। बोले जन्म देने वाले माता पिता की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, समस्त गांव के देवी देवता, माटी महतारी, शीतला माता की जय, हनुमान जी महाराज की जय, गोस्वामी तुलसीदास बाबा की जय। आवो, सबले पहली यही हमर जन्म देने वाली माता पिता हे, ओकर चरण में एक छोटे से वंदना के साथ आप सबके बीच राम कथा में जोड़े के प्रयास करबो। तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, दुरिहा झन करबे दाई वो, ये मोर दाई, दुरिहा झन करबे दाई वो। बोले जन्म देने वाले माता पिता की जय। तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, दुरिहा झन करबे दाई वो, ये मोर दाई, दुरिहा झन करबे दाई वो। तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, दुरिहा झन करबे दाई वो, ये मोर दाई, दुरिहा झन करबे मैया वो। दुरिहा झन करबे दाई वो, दुरिहा झन करबे मैया हो, दुरिहा झन करबे दाई वो, दुरिहा झन करबे मैया हो, दुरिहा झन करबे दाई वो। मोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे। दूरिहा झन करबे दाई ओ, ए मोर दाई, दूरिहा झन करबे दाई ओ। 9 महीना कोख म राखे, 10वां याम उतारे वो, दुख पीरा सहि के दाई, जिनगी मोर संवारे वो। 9 महीना कोख म राखे, 10वां याम उतारे वो, दुख पीरा सहि के दाई, जिनगी मोर संवारे वो, जिनगी मोर संवारे। नइ भूल तोरे मया ला नइ भुला, हो, तोरे मया ला नइ भुला, तोरे मया ला नइ भुला, हो, तोरे मया ला नइ भुला। तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे। दूरिहा झन करबे दाई ओ, ए मोर दाई, दूरिहा झन करबे दाई ओ। नानपन म उंगली धरा के मोला तैं रेंगाए वो, थन के तोर गोरस ला पी के जिनगी मोर संवारे वो। नानपन म उंगली धरा के मोला तैं रेंगाए वो, थन के तोर गोरस ला पी के जिनगी मोर संवारे वो, जिनगी मोर संवारे वो दाई, जिनगी मोर संवारे वो। लागा ला कइसे तोर छुटा, लागा ला कइसे तोर छुटा, हो, लागा ला कइसे तोर छुटा, लागा ला कइसे तोर छुटा, हो, लागा ला कइसे तोर छुटा। तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे। दूरिहा झन करबे दाई ओ, ए मोर दाई, दूरिहा झन करबे मइया मोर। तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, तोर मया मा राखे रहिबे, अचरा मा बांधे रहिबे, दुरिहा झन करबे दाई वो। ए मोर दाई, दुरिहा झन करबे दाई वो। ए मोर दाई, दुरिहा झन करबे दाई वो। हे महामाई, दुरिहा झन करबे दाई वो। ए मोर दाई, दुरिहा झन करबे मैया। बोले जन्म देने वाले माता पिता की जय, राजा रामचंद्र भगवान की जय। श्री राम। श्री राम। हरि बोल। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। श्री राम। नित्यं शुद्धं निराभासं निराकार निरञ्जनम्। नित्यं बोधं चिदानन्दं गुरुर्ब्रह्मा नमाम्यहम्। जगन्नाथ आनंद करो हृदय करो सुप्रकाश। अपने ही जन मोहि जानिए, नहीं दूजे की आस। देखि राव मातहि निज अद्भुत रूप अखंड। रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। जय। उमापति महादेव की जय। जय। पवन सुत हनुमान की जय। जय। श्रीमद् गोस्वामी तुलसीदास की जय। ग्राम गोबरा के समस्त देवी देवता, माटी महतारी, शीतला माता की जय। प्रेम से बोले जगन्नाथ भगवान की जय। उपस्थित मानस के मनमग सज्जनों, श्रद्धा अउ भक्ति शांति स्वरूपनी समस्त मातागण, भक्त विभीषण भैया भरत स्वरूप समस्त बंधु बांधव जन, भागीरथी जइसन अविरल मानस के गंगा ला प्रवाहित करइया आयोजक समितिगण, प्रातः स्मरणीय पूज्यपाद मानस शिरोमणि उद्घोषक गुरुजी, निर्णायक गुरुजन, आप जम्मो के परम पवित्र पावन चरण म मंचस्थ मानस परिवार ग्राम खलना, जिला नुआपाड़ा, उड़ीसा के सबो लइका मन के डहार ले सादर प्रणाम प्रसिद्धि ले स्वीकार करो। और पार ब्रह्म परमात्मा जगत नियंता भगवान राम के चरित्र ला अपन त्रुटिपूर्ण बोली के माध्यम ले आप सबके बीच परोसे के प्रयास करत हन। एमा कोनो किसम के त्रुटि हो जही वाक्य शैया म, संगीत शैली म, एला समासे के प्रयास करिहव। काबर त्रुटि होना स्वाभाविक बात हे। एक तो हमन उड़ीसा के हरन, उड़िया हमर भाषा हरे, हिंदी म बने रामायण ल छत्तीसगढ़ी बोली म केहे बर जात हंव। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिन, कवि न होऊं नहीं चतुर कहाऊं, मति अनुरूप राम गुण गाऊं। यही पंक्ति ल हमर उड़ीसा के उड़िया कवि सारला दास जी महाराज उड़िया भाषा म रामायण लिखिस, तब किहिस का, ମନ ମଧ୍ୟେ ଯାହା ଥିଲା ଦେଇଛି ଲେଖି, ଦୋଷ ନ ଧରିବ ଜ୍ଞାନୀ ଜନ ମୋ ଅକ୍ଷର ଦେଖି। कइसे समझ में आइस वो? उदा देखत हव, मैं केहे तेला नइ सुनेव। हाँ, ओड़िया म केहेंव, समझ में आइस? नइ आइस। छत्तीसगढ़ी समझ में आथे? ओहू नइ आथे? आथे। अब वो छत्तीसगढ़ी बोली म राम कथा ल कहे के प्रयास करहूँ। मोर बंटवारा के पावन प्रसंग हे बालकांड, रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक, गुरुजी कहत रहिस 203, लेकिन मोला मिले हे ते रामायण में 201 हे। बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज अपन लेखनी ला, कलम ला चलइन, बहुत सुंदर भाव लिखथे। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज बहुत सुंदर प्यारा सा पंक्ति लिखे। देखे राव मातहि निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। बहुत बढ़िया प्यारा प्रसंग। परमपिता परमात्मा भगवान राम, माँ कौशल्या, दोनों के बीच में दाई कौशल्या ह भगवान राम के ओकर महतारी हरे। अखिल ब्रह्मांड के नायक परमपिता परमात्मा जगदाधार नर लीला करे के नाते एक माध्यम माँ के रूप में माँ कौशल्या ला ग्रहण करिस हे। दाई कौशल्या स्वयं परमपिता परमात्मा ला एक शिशु रूप में, एक बालक के रूप में, जइसना महतारी ह अपन लइका ला, अपन संतान ला जो वात्सल्य प्रेम देथे, कपिला प्रेम, वो प्रेम दाई भरपूर देवत रहे। माता कौशल्या से भगवान राम प्रेम पावत रहय, लेकिन एक दिन अचानक गोसाई जी महाराज कथे, जे दोहा में मोला चर्चा करना हे। देखे राव मातहि निज, भगवान राम ह एक ठन लीला कर दिस। लीला, कौतुक। मेला ठेला में जाथे त भैया मन ह, दाई मन ह अपन अपन लइका मन बर खिलौना लानथे, लइका खेलही अइसे कहिके। लेकिन ये तो वो वाली बात हो गे, लइका ह महतारी ल खेलाए बर लगिस। बूझो बूझो गोरतना अमृत बानी, बरसे कमरा भीगेल पानी। लइका के गोद में खेले महतारी। एक ठो गीत हे नहीं। भगवान राम माता कौशल्या बर एक लीला करिस, एक अइसन लीला करिस, अपन रूप, अद्भुत रूप अखंड, जो कभी खंड नहीं होय। ज्ञान अखंड एक सीता बर, जे कभू खंड नहीं होय, अखंड हे, जेकर आदि के पता नहीं हे, न अंत के पता नहीं हे, कब जन्म लिस, कहाँ से शुरू होइस अउ कहाँ जाके आखिरी होइस, एकर कोई पता नहीं हे। अइसना रूप ला परमपिता परमात्मा राम हे तेन माँ कौशल्या ल दिखाइस। दाई कौशल्या ल दिखाथे का, रोम रोम प्रति लागे। शरीर में अइसे तो 3 करोड़ ए शरीर में रोम के हावे अइसे कथे, लेकिन आज तक हमू नहीं गिने हन, न गिन सकन। कोनो कोनो कवि मन के, संत महात्मा मन के मुखारबिंद से सुने ये बानी हरे कि हमर ए शरीर में 3 करोड़ रोम हे। ये 3 करोड़ रोम में, रोम रोम प्रति लागे, एक एक ठक रोम में, एक एक ठक केस में कोटि कोटि ब्रह्मांड। एक एक ठन ब्रह्मांड नहीं, कोटि कोटि ब्रह्मांड, करोड़ों करोड़ों ब्रह्मांड एक एक ठन रोम में दिखे। काकर? जेला माँ कौशल्या ह लइका ए कहत रहिसे, ओही कौशल्या दाई के लइका भगवान राम अपन रूप ल माता ल देखइस। जे महतारी कौशल्या ह मोर बेटा ए कहिके अतेक खुश रहिसे, अतेक प्रसन्न रहिसे, आज ओला पता लग गे कि मोर बेटा नहीं, अरे जगत पिता, जगत परमात्मा ला मैं लइका बना। तो ये भगवान के एक लीला। ईश्वर जब चाहे तब वो लीला कर सकथे। तुलसीदास जी महाराज लिखथे कि भगवान आदि अनंत श्री हरि नारायण राम के रूप में, नर रूप में जब धराधाम में आइस, व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगत विनोद। वो व्यापक हे, सर्वव्यापी हे, सर्वप्रिय हे। ईश्वर नहीं बंद मठ पर, ईश्वर व्याप्त है घट घट पर। ईश्वर हर जगह व्याप्त हे। भले हमन कथन कि भगवान ह यहाँ नहीं है, वहाँ है, ये लोक में नहीं है, वो लोक में है, भगवान ह ऊपर में है, हमन तरी में हन, भगवान हमर ले वो ऊपर में है। लेकिन नहीं, यदि जीव अपन दिव्य दृष्टि से, हृदय नयन से यदि देखना चाहे, अंतर के पट खोल देख लो, ईश्वर पास मिलेगा, हर प्राणी में ही परमेश्वर का आवास मिलेगा। हर प्राणी में जीवात्मा स्वरूप परमात्मा ह विद्यमान हवे। जेन व्यापक ब्रह्म, निरंजन निर्गुण, विगत विनोद, जेकर कोई आकार नहीं है, जेकर कोई रूप नहीं है, निराकार है, जेकर आदि के पता न अंत के पता, सो अज प्रेम भक्ति बस। गोसाई जी महाराज ले कहे गिस कि महाराज, वो निर्गुण निराकार ब्रह्म ला पाए कइसे जाही? तो एके ठन हे, एके ठन उपाय का, प्रेम। ढाई अक्षर जो प्रेम क पढ़े, प्रेम, प्रेम बिल्कुल छोटे रूप में है, लेकिन वो प्रेम ला भक्ति के सान, भक्ति के चाशनी में डुबा के वो प्रेम ला कहीं भगवान के चरण में लगा दिया जाए, तो परम पिता परमात्मा ला अउ खोजे नहीं लागे, वो प्रेम के बाहुल हो जाथे, प्रेम के वशीभूत हो जाथे। भगवान प्रेम में खिंचात चले आ जाथे, प्रेम में वो ताकत हे। सो अज प्रेम भक्ति बस कौशल्या के गोद। दाई कौशल्या के गोदी में नानचुक लइका बन के संसार के मालिक ह, जेन दाई कौशल्या ल बनाए हे, वो ओकरे लइका बन के ओकरे गोदी में खेले बर लगिस हे। तिही परम पिता परमात्मा ह आज माता कौशल्या ल एक अपन अलौकिक लीला, अलौकिक रूप के दर्शन करवाइस। दाई कौशल्या के मति जोन हावे, ए दई, ये लइका ए, धन का ए, ये बौरात हे। आओ, यही प्रसंग पर चर्चा करबो, जेकर पहली एक छोटे से भजन सुन लेन। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। कोयल कुहुके मैना बोले, पंड़की अउ परेवना झूमे, अउ गीत गावना हरि नाम गजब मीठे लागे हो। प्रभु राम संग पिरीत लागे ना। कोयल कुहके मैना बोले, पंड़की अउ परेवना झूमे। कोयल कुहके मैना बोले, पंड़की अउ परेवना झूमे, गीत गावे ना। हरे नाम गजब नीक लागे हो, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरे नाम गजब नीक लागे ना, प्रभु राम संग प्रीत लागे ना। कोयल कुहके मैना बोले, पंड़की अउ परेवना झूमे। कोयल कुहके मैना बोले, पंड़की अउ परेवना झूमे, गीत गावे ना। हरे नाम गजब नीक लागे जी, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरे नाम गजब मीठ लागे हो, प्रभु राम संग प्रीत लागे ना। सरग ले उतर गे गंगा जल धारा, गंगा जल धारा, गंगा जल धारा। हो सरग ले उतर गे गंगा जल धारा, गंगा जल धारा, गंगा जल धारा। अमृत रस पी ले राम नाम के प्याला, अमृत रस पी ले राम नाम के प्याला। जिनगी के सफर म भैया, जस मया के भाखा बोली। जिनगी के सफर म दीदी, जस मया के भाखा बोली, मीठ लागे रे। हरे नाम गजब मीठ लागे ना, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरे नाम गजब नीक लागे जी, प्रभु राम संग प्रीत लागे ना। जय हो। तन मन हरियाले आमा कस डारा, आमा कस डारा, आमा कस डारा। हो तन मन हरियाले आमा कस डारा, आमा कस डारा, आमा कस डारा। जिनगी संगीत बना ले जग में प्यारा, जिनगी संगीत बना ले जग में प्यारा। हीरा मोती के खजाना, तन ला पाके तैं दीवाना। हीरा मोती के खजाना, तन ला पाके तैं दीवाना, भीख मांग रे। हरे नाम गजब नीक लागे ना, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरे नाम गजब मीठ लागे ना, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरे नाम गजब नीक लागे ना, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरे नाम गजब नीक लागे ना, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरे नाम गजब मीठ लागे हो, राजा राम संग पिरीत लागे ना। बोले राजा रामचंद्र भगवान की जय। आदरणीय मानस के संत वृंद संतों, आवो माता कौशल्या ला अपन अखंड रूप ला भगवान राम देखइस तो काबर देखइस? अब थोड़ा प्रसंग ला झांके के प्रयास करन। भगवान तो प्रेम अउ भक्ति के विवश में बालक तो बन गए हे। प्रबल प्रेम के पाला पड़ते प्रभु को नियम बदलते देखा, अपनो मान टले टल जाए, भक्त का मान न टलते देखा। भक्त निर्गुण निराकार ब्रह्म ला जइसना मतलब वो चाहथे। महाराज मनु ह किहिस कि चाहो तुम, मैं तोला चाहत हंव। ओकर भगवान कथे कि मोला नहीं, फिर आगे लगा दिस समान। मोर समान का? सुत, बेटा। तो एक तो वो निर्गुण निराकार के तपस्या करे, ओकर बाद में बेटा के रूप में पाना चाहे, तब निर्गुण निराकार जेकर कोई आकार नहीं है, त वो आकार कोन देहे? भक्त देहे। भक्त जइसना चाहे वइसना वो बन के आथे। जइसे जल ला, पानी ला हमन यदि डिस्पोजल में, बाल्टी में, कटोरी में, गिना में, फ्रिज में रख देबो, त ओकर आकार ले लेथे। जे पात्र में रखबो, ओ पात्र के आकार ले लेथे, ओ बर्फ बन जाथे अउ हमर हाथ में पकड़ा जाथे। लेकिन आज तक पानी ल कोनो नहीं पकड़िन, पर वो बर्फ, वो एक साकार है अउ पानी निराकार है। तो निराकार ला साकार बनाना है तो बर्फ जैसे। तो भक्त के प्रेम के, प्रबल प्रेम के, परमपिता परमात्मा प्रबल प्रेम के पाला पड़ के भगवान हे तो निराकार स्वयं साकार रूप में, सगुण रूप में अवतरित होय। अब माता कौशल्या ला जो ओकर अद्भुत रूप ला देखेन तो कब देखेन? एक दिन के घटना हे, दाई कौशल्या ह भगवान राम ला छोटकुन लइका जब के शिशु रूप ले रिहिन हे, भगवान ला नहा खोर दिस बढ़िया अउ पलना में सुता दिस। पलना में सुता दिस। फुसुर फुसुर भगवान राम हे तो नींद भांजत रहिसे। दाई कौशल्या कथे, "दई, बड़ बेरा हो जात हे, मोर इष्ट देवता, कुल देवता ला मैं भोग दूहूं, भोग लगाहूं।" अब पूजा में हेतु माता कौशल्या स्नान करे बर गिस। एक बार जननी नहाए, करी सिंगार पलना पौढ़ाए। निज कुल इष्ट देव भगवाना, पूजा हेतु किन्ह स्नाना। दाई स्नान करे बर गिस, अउ स्नान ध्यान करके सुंदर वस्त्र पहन के वो अपन इष्ट देवता ला, अपन इष्ट देवता ला पूजा करके नैवेद्य, मतलब प्रसाद चढ़ा दिस। कोन ला? इष्ट देवता ला, जेकर वो पूजा करत रहिसे। अब पूजा काकर करे? भगवान विष्णु के। भगवान विष्णु के पूजा पाठ करिस अउ नैवेद्य प्रसाद ला चढ़ा दिस। आप गई जहां पाक बनावा। अब माता कौशल्या कहां चल दिस? रसोई घर में। रसोई घर में जाके अब सब बर भोजन बनाए के तैयारी करिस। भगवान राम ह शिशु रूप बन के पलना में सुते रहय, मन में विचार करिस, दाई प्रसाद, मोला त नहा खोरा के पलना में सुता दिस, अउ प्रसाद, अपन स्नान ध्यान करके पूजा पाठ करिस, प्रसाद चघा दिस, मोला त खाए बर नइ दिस। ते कल चल उही करा, जी करा चघाही तिही करा खा देबो। बहुरी मातु तहां चली आई, अब भोजन करत देख सुत जाई। भगवान राम उही करा आके, जेकरा माता कौशल्या ह प्रसाद चढ़ाय रिहिस, उही प्रसाद ला ओकरे लइका, भगवान राम ह लइका बने अभी, त उही ह जाके ओला खात रहय। जे लइका ह उबड़ी नइ ले हे अभी, जे लइका उबड़ी नइ ले हे, ते लइका ह जाके ओ प्रसाद ला बीन बीन के खात रहय। त माता कौशल्या ह जहां पूजा रूम हावे, पूजा कमरा हे, पूजा कमरा ले अइसे देख के थोड़ा सा नजर पर गे ओकर, कहाँ कि प्रसाद चढ़ाय तेला खात हे, खात ते कोन? त माता कौशल्या अंदर जाके देखथे, भोजन करत देख सुत जाई। त उही भगवान ह, जेला मोर लइका ही कहत रहिस दाई कौशल्या ह, वो वहां भोजन करत रहय। माता कौशल्या कथे, मोर मति भ्रम हे, झन सचमुच में हे। गए जननी शिशु पाही भय भीता। माता कौशल्या फिर जहां वो लइका ल सुताय रहिस हे, पलना में, वो पलना करा डर के मारे एती एती करत गरगर गरगर वहां पलना के पास, देखा बालक तहां पुनि सुता। माता कौशल्या जाके देखथे तो अपन लइका ह वहां सुते हे। यहां एक झन लइका सुते हे, अउ उही लइका ह वो प्रसाद चघे तेला खात हे। बहुरि आई देखा सुत सोई, फिर लहुट के आथे, मोर लइका सुते हे, वो कोन हे? यहां आके देखथे तो उही लइका प्रसाद ल खात रहे। हृदय कंप मन धीर न होई। जगत जननी माता, माँ अम्बा कौशल्या के मन में, हृदय में कंप हो गे। कइसना कंप? देखो, आज संसार में जतेक संतान जन्म ले हे, जतेक संसार जन्म ले हे, अपन कर्म के अनुसार में, विद्या के अनुसार में, चाहे मिनिस्टर, कलेक्टर, चाहे राष्ट्रपति क्यों ना हो जाए, लेकिन माता पिता से बढ़ के कभी नहीं हो सके। चाहे जतको डिग्री कर ले, माता पिता से बढ़ के कभी नहीं हो सके। त यहां जोन हवे, माता देखथे कि ये लइका ह, यहां उच लइका, वहां वो लइका। तो दाई कौशल्या लगिस, ये का होथे भगवान, कि मोर लइका वहां सुते हे, ये काकर लइका हे? अउ ये काकर लइका नहीं, बल्कि मोरेच लइका हे। मोला त लगत हे मोरेच लइका, लेकिन मोर तो एक झन लइका हे, दू झन कइसे? मोर तो एक झन, मोर राम तो एक झन हे, ये दू झन कइसे? यहां वहां दुहि बालक देखा, यहां वहां दू बालक, मति भ्रम मोर कि आन विशेषा। मोर मति में भ्रम हे कि और कोई विशेष, और कुछ विशेष बात हे। देखि राम जननी अकुलानी। भगवान राम देखथे कि माता अकुला गे, माता ह डरा गे। प्रभु हँसि दीन मधुर मुस्कानी। भगवान राम ओतकीच बेर मुस्का दिस, हंस दिस, मुचुर मुचुर हंस दिस। जेन हंसना दाई कौशल्या ला अवतार लेके पहिली देखाय रिहिन, भये प्रगट कृपाला दीन दयाल कौशल्य हितकारी। कह दुई कर जोरी अस्तुति तोरी, केहि विधि करो अनंता। सुनि बचन सुजाना रोदन ठाना, जे लइका रोवत रिहिसे। ये अनेकों रूप ला दाई कौशल्या ल दिखा डारिस, पर जब लइका बनिस तो लइका के प्रेम में, लइका के मया में माता कौशल्या अपन जीवन में, अरे ओ समय तो पोता खेलाय के उमर रिहिसे, ते समय में पूत खेलात हे, बेटा खेलात हे, ओतका दिन तक के इंतजार करिस हे। आज ओ बेटा पइस तो बेटा के मया में जो ईश्वर ह आधी रात के बेला में ओला प्रकट होके चतुर्भुज रूप में शंख चक्र गदा पद्म लेके दर्शन करइस, ओ रूप ला भुला गे। अउ दाई कौशल्या ह उही बालक ला जे अखंड रूप देखइस हे, जे चतुर्भुज रूप ला दर्शन करा दिस, उही म बेटा बन के आइस, तेला मोर लइका मान लिस। अउ पथरा के मूर्ति हावे तेकर का प्रसाद चढ़ात हे, ओल पूजा करे। त भगवान ये जनाना चाहिस कि दाई, जेला ते नानचुक लइका कहत हस, अउ पथरा के मूर्ति ल पूजा करत हस, वो मूर्ति काकरो नहीं होय, मोरेच ए। अउ ते कहत हस यहाँ उहाँ दुई बालक, वहू ह तोर बेटा ए, अउ महू ह तोर बेटा हूँ। यदि वो तोर ईश्वर हे, वो तोर भगवान हे, महू तोर भगवान हूँ। यदि अकिन हे तो देख राव मात ही निज अद्भुत रूप अखंड। भगवान राम ह तो उही करा अद्भुत रूप ला, जे रूप के दर्शन माँ कौशल्या करे नहीं रहिसे, चतुर्भुज रूप के दर्शन करे रहिसे, लेकिन आज दाई कौशल्या ला देखइस तो विराट रूप, विराट रूप के दर्शन देखइस। विराट रूप में कइसे हे? रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। एक एक रोम में करोड़ों करोड़ों ब्रह्मांड, एक एक ब्रह्मांड नहीं, करोड़ों करोड़ों ब्रह्मांड हवे। अगणित रवि शशि शिव चतुरानन। अगणित, जेकर कोई गिनती नहीं है। हम पृथ्वी में आज तक के जानत हन, एके ठन सूर्य है, अउ एके ठन सूर्य ह संसार ला आलोक कर देथे, प्रकाश कर देथे। ये अभी अंधकार है, सूर्य उदय होही तो ये अंधकार ला हमला खेदे नहीं लागे, अपने भाग जे। एके ठन सूर्य। लेकिन भगवान माता कौशल्या ल देखे तेम अगणित रवि, जेकर कोई गिनती नहीं, अतेक सूर्य, अतेक चंद्रमा, अतेक शिव, अतेक ब्रह्मा, जेकर कोई गिनती नहीं है। एके झन ब्रह्मा, एके झन शिव ल हमन जानथन, एके ठन चंद्रमा ल जानथन, एके ठन सूर्य ल जानथन, लेकिन भगवान के रोम रोम में, एक एक रोम में करोड़ों करोड़ों ब्रह्मा, करोड़ों करोड़ों शिव, करोड़ों करोड़ों चंद्रमा, करोड़ों करोड़ों सूर्य। बहु गिरि सरित सिंधु मही कानन। वो ईश्वर के रूप में जेला दाई कौशल्या ह मोर बेटा ए कहत रहिसे, अउ वास्तविक में बेटा ए। ते परमपिता परमात्मा के अंग ल जब देखिस तो अनेक नदिया, अनेक सरोवर, ये संसार में हम जो दृश्य देखत हन, जगत में हम जो देखत हन, वो जगदीश्वर में है। अउ वास्तविक तो ये है, जो जगदीश्वर में है, वही ये जगत में है। ये ईश्वर एक संकेत दिस कि माँ, जेला ते मोर लइका ए कहत हस, वही ईश्वर ए, अउ जेला ते ईश्वर कहत हस, वही तोर लइका ए। जगत अउ जगदीश्वर ल केवल देखे के तोर नजरिया ह बदल गे हे। देखना चाहबे मियाँ, तो देख, अइसे भगवान ओकर रूप ल देखाथे। आओ पीलावती के संकेत, प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। राम के अमर कहानी गा भैया, राजा राम के अमर कहानी, भगवान के अमर कहानी वो दीदी, सीताराम के अमर कहानी, मोला गाए गाए बर अउ मोला झूमे झूमे बर अउ मोला नाचे नाचे बर भावे जी राम के अमर कहानी। जय श्री राम। मोला गाए गाए बर, मोला झूमे झूमे बर, मोला नाचे नाचे बर भावे जी राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भावे जी राम के अमर कहानी। राम के अमर कहानी गा भैया, राम के अमर कहानी, राजा राम के अमर कहानी वो दीदी, राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर, मोला नाचे नाचे बर भावे जी राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भावे जी राम के अमर कहानी। बड़ दुर्लभ हे, कोनो पार नइ पावे जी। जनम जनम के जतन करइया, संत पार नइ पावे जी। जय श्री राम, राम के नाम ह बड़ दुर्लभ हे, कोनो पार नइ पावे जी। जनम जनम के जतन करइया, संत पार नइ पावे। महूँ गावत हवं, महूँ गावत हवं, महूँ गावत हवं सियौनी जी, राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भावे जी, राम के अमर कहानी। राम के अमर कहानी गा भैया, राम के अमर कहानी, राजा राम के अमर कहानी वो दीदी, राम के अमर कहानी। बोले जय जय श्री। अजी हाँ हाँ गा भैया, राम लगा ले जिनगी मा। अरे हाँ हाँ गा भैया, राम लगा ले जिनगी मा। अजी हाँ हाँ गा भैया, राम लगा ले जिनगी मा। राम लगा ले जिनगी मा दीदी वो, राम लगा ले जिनगी मा। राम लगा ले जिनगी मा दीदी वो, राम लगा ले जिनगी मा। अजी नइ मिले मौका दोबार, अजी अजी नइ मिले मौका दोबार, ए भैया राम लगा ले जिनगी मा। अजी नइ मिले जिनगी दोबार, अजी अजी नइ मिले जिनगी दोबार, ए भैया राम लगा ले जिनगी मा। दो दिन के तोर जिनगी हे भैया, दो दिन के तोर मेला गा। दो दिन के तोर मेला हे भैया, दो दिन के तोर मेला गा। आए हस तैं हर अकेला जी संगी, जाना पड़ही अकेला गा। जाना पड़ही अकेला जी भैया, जाना पड़ही अकेला गा। अरे एक अचंभा हमने देखा, अरे सबके मन झूम जाय। अच्छा। अरे राम नाम अति मीठा हे भैया मोर, अउ सबके मन घूम जाय। अरे दूध दही मंद रस से मीठा, अजी दूध दही मंद रस से मीठा, अरे राम नाम अति मीठा भाई, राम नाम अति मीठा भाई। अजी नइ मिले जिनगी मा दोबार, अजी अजी नइ मिले मौका दोबार, रे भैया राम लगा ले जिनगी मा। अजी नइ मिले मौका दोबार, नइ मिले मौका दोबार, रे भैया राम लगा ले जिनगी मा। राम लगा ले जिनगी मा दीदी वो, राम लगा ले जिनगी मा। राम लगा ले जिनगी मा भैया मोर, राम लगा ले जिनगी। अरे हो जाही भव ले पार, अजी अजी हो जाही भव ले पार, रे भैया राम लगा ले जिनगी मा। अजी हो जाही भव ले पार, अजी अजी हो जाही भव ले पार, रे भैया राम लगा ले जिनगी मा। राम लगा ले जिनगी मा, राम लगा ले जिनगी मा, राम लगा ले जिनगी मा। बोले राजा रामचंद्र भगवान की जय।